Hynne ka sngi ki nongïalam jong ka Ladakh kiba kynthup ïa u Councillor ka Nyoma u Ishai bad u Councillor ka Chushul u Konchok Stanzin ki la pynpaw ïa ka jingkyrshan ka jong ki ha ka jingïakren ïateh sangeh ïasiat ha ki jaka khappud ka ri India bad China kaba dang shen. Da kaba ong ba kane ka dei ka sienjam kaba bha na ka bynta baroh ar ri. Ki la ïaroh ïa u Myntri Rangbah Duh ka ri u Narendra Modi na ka bynta ka jingpynlong ïa kane ka jingïateh soskular kaban sah kynmaw da kaba kdew ba kane kan pynneh ïa ka jingshongsuk ha kine ki thaiñ. मुझे उस एरिया का सबसे मेरा फर्स्ट विलेज देमचोक एकदम बॉर्डर के सामने था। वहाँ पे 2014, 15 और 17 के बीच में वहाँ एक नेलुंग लुंगपा आगे एक लुंगपा है, उसमें चाइनीज वाले वहाँ पे कुछ दिन, कुछ साल से वहाँ रह रहा है। तो फिर हमें आने वाले टाइम में ये बहुत देश के लिए और हमारे लिए बहुत खतरा था। इसके बाद हम थर्ड टाइम मोदी जी की सरकार आने से मुझे पूरे उम्मीद है कि आने वाले टाइम में डायलॉग से, ऐसे बातचीत से इनको डिसएंगेजमेंट हो जाए, होने का पूरा उम्मीद था कि मुझे जैसे कल दोनों देश एक दूसरे से बातचीत करने के बाद डिसएंगेजमेंट हुआ, तो हमें यहाँ जितना भी देमचोक वासी और हमारा ईस्टर्न लद्दाख का बॉर्डर वासियों की तरफ से देश के प्रधानमंत्री और government of India और डिफेंस मिनिस्टर और विदेश मंत्री जयशंकर साहब और दोनों देश के राष्ट्रगान को सबको मैं पूरे चांगथांग वासियों की तरफ से बहुत बहुत धन्यवाद।